संगवारी हो, कभू आप मन हा ऐसे सुने हो कि कोई फिल्म ला फ्री में दिखाया जात हे? अभी तक के छत्तीसगढ़ी इतिहास में कोई फिल्म लगे हे और वो फिल्म ला फ्री में दिखाया जाए, ऐसे आप मन कभू सुने हो? कमेंट्स करके बताओ आप मन। पहली बार ऐसे होवत हे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कि कोई फिल्म ला एक दिन बर चारों शो फ्री में दिखाए जात हे, और वो होवत हे 2 सितंबर के। 2 सितंबर यानी कि बस 2 दिन बाद। और ये फिल्म है मोर मया ला राखे रहिबे, जेन ह 12 तारीख के बहुत ही धमाकेदार अंदाज म एखर शुभारंभ होइस ये फिल्म। बॉबी खान एखर निर्माता है और भोजपुरी के बहुत कलाकार है, छत्तीसगढ़ के बहुत अकन कलाकार है और ओकर गीत संगीत मन ला आप मन तो सुनेच हो और सब रील्स बनाए हैं और रील्स में ये बनाए हैं कि बैठे ला आबे जंवारा मोर पारा। ये गीत ला आप मन भरपूर प्यार, मया, दुलार, आशीर्वाद देव। संगवारी हो, मैं बात करत हूँ यही फिल्म मोर मया ला राखे रहिबे 2 तारीख के, 2 सितंबर के जतका सिनेमा हॉल में लगे हे, जहाँ जहाँ ये फिल्म लगे हे, वहाँ पे आप मन ला ये फिल्म ह आप ला फ्री में देखे बर मिलही। और एक शो नहीं, पूरा चारों शो से 12 से 3, 3 से 6, 6 से 9, 9 से 12, ये जो चारों शो है वो आप ला बिल्कुल फ्री में देखे बर मिलही 2 सितंबर के। तैयार रहा संगवारी हो, फ्री में फिल्म पहली बार देखे बर, पहली बार कोई छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता निर्देशक मन अपन फिल्म ला एक दिन बर पूरा फ्री में दिखाए जात हे। वैसे तो फिल्म महोत्सव चलथे जेन में फ्री में दिखाथे, पर ये अलग ही टाइप के कॉन्सेप्ट है आप मन बर। ये जो करत हे वो आप मन बर करत हे, ताकि ज़्यादा से ज़्यादा वो फिल्म ला आप मन देख सको। तो संगवारी हो, ऐसे ही सुग्घर सुग्घर खबर बर आप मन लगातार बने रहो, देखत रहो सीजी नरेश। अभी तक अगर चैनल सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब करे के बाद में वीडियो ला लाइक जरूर कर दो। वो अंगूठा के निशान है, वो ठेंगा वाला, ओला भी दबा दो, ताकि आप मन के मया दुलार एकदम दिखत रहे। और शेयर करे बर झन भुलाओ, ज़्यादा से ज़्यादा संख्या में सब झन ला पता चलय, ओखर बर आप ला शेयर करे बर नहीं भुलाना है ये वीडियो ला। तो धन्यवाद, जय जोहार। नेक्स्ट वीडियो में मिलथन कुछ गुड न्यूज़ के साथ।